लहलहाते खेतों वाला खूबसूरत मुल्क बांग्लादेश कभी पाकिस्तान का एक हिस्सा हुआ करता था। के ठहरे अजनबी इतनी मदारातों के बाद उनके ढाबे भूलेंगे कितनी बरसातों के बाद। 1971 में दो अलग अलग रियासतों में बढ़ जाने वाले मशरक़ी और मगरबी पाकिस्तान में फ़र्क सिर्फ जोग्राफियाई हदूद तक महदूद ना था। मेन स्ट्रीम सियासी और इक़्तिसादी क़यादत के मगरबी पाकिस्तान से ताल्लुक़ रखने की वजह से मशरक़ी पाकिस्तान शुरू ही से तफरीक़ का ही शिकार रहा। आबादी ज़्यादा होने के बावजूद मुल्क के बजट में मशरक़ी पाकिस्तान का हिस्सा मगरब से कम रखा गया। हमारा ये ख्याल था कि हम लोग बड़े हैंडसम लोग हैं, बड़े टॉल हैं, बड़े फेयर हैं, और ये कि हम अच्छी अंग्रेज़ी बोलते हैं, वो काले हैं, छोटे कद के हैं, अंग्रेज़ी बोलना नहीं जानते। मशरक़ी पाकिस्तान की रंजिशें कौमी ज़बान के मसले पर शुरू हुई। कायद आज़म मोहम्मद अली जिन्ना का ये पहला कदम था कि उन्होंने कहा कि बंगाल में बंगाल की सरकारी ज़बान उर्दू होनी चाहिए। बंगालियों ने तो इसको बहुत गुस्से से रद्द किया। 1952 तक ज़बान का मसला बाकायदा फसादात में तब्दील हो गया और यूँ भारत को नाराज़ बंगाली कौम परस्तों को भड़काने का मौका मिल गया। पाकिस्तान के सियासी बहरान और यके बाद दीगरे लगने वाले दो मार्शल लॉ ने मशरक़ में लगी इस आग को भड़कने का मौका दिया। 71 में इंफॉर्मेशन सेक्रेटरी रहने वाले रोदात खान 3 फ़ौजी आमरों के साथ काम करने के बावजूद अयूब खान के मार्शल लॉ को सकूत ढाका की बुनियादी वजह करार देते हैं। मशरक़ी पाकिस्तान हमारे हाथ से गया जिस दिन जनरल अयूब ने डेमोक्रेसी की पीठ में छुरा घोंप दिया। 1970 में पाकिस्तान की सियासत एक इंतहाई नाजुक मोड़ पर खड़ी थी। मुल्क भर की सियासी क़यादत मार्शल लॉ एडमिनिस्ट्रेटर जनरल याह्या खान से आम इंतखाबात का मुतालबा कर रही थी। तभी शेख मुजीबुर रहमान की अवामी लीग ने सियासी खुद मुख्तारी का मुतालबा करते हुए 6 नुकाती एजेंडा वफाक के सामने रख दिया। मगरबी पाकिस्तान में जनरल याह्या खान और जुल्फ़िकार अली भुट्टो और मशरक़ी पाकिस्तान में शेख मुजीबुर रहमान, ये वो 3 किरदार हैं जिनके दरमियान पाकिस्तान के दोनों धड़ों पर रसाकशी शुरू हुई। इन्हीं तीनों को सकूत ढाका का जिम्मेदार भी ठहराया जाता है। जुल्फ़िकार अली भुट्टो ने मगरबी पाकिस्तान के लोगों को रोटी कपड़ा मकान के नारे के पीछे लगा दिया। दूसरी जानिब शेख मुजीबुर रहमान का ये कहना कि इस्लामाबाद की इन सड़कों से इन्हें बंगाल की पटसन की खुशबू आती है, मशरक़ के लोगों को उनका दीवाना बना गया। इंतखाबात के नताइज ऐवान इक़्तिदार में मौजूद लोगों की तवक्कुआत के मुताबिक नहीं निकले। शेख मुजीबुर रहमान की अवामी लीग मशरक़ी पाकिस्तान में वाज़ेह कामयाबी की वजह से पाकिस्तान की अक्सरियती जमात के तौर पर उभरी। यहाँ इस बात का तज़किरा करना ज़रूरी है कि 1968 में सामने आने वाले आगरतला कॉन्स्पिरेसी केस के तहत शेख मुजीबुर रहमान पर भारत की मदद से पाकिस्तान की सालमियत के खिलाफ साजिश का इल्ज़ाम लग चुका था। एक ऐसे शख्स का वफाकी हुकूमत का सरबराह होना इस्टेब्लिशमेंट के लिए काबिल कबूल ना था। चुनांचे हिज़्ब इख्तलाफ में बैठने के बजाय भुट्टो ने मुल्क के दोनों धड़ों के लिए अलहदा वज़ीर आज़म की तजवीज़ पेश की और उधर तुम इधर हम का बयान देकर मुत्तहिदा पाकिस्तान की ताबूत में आखिरी कील भी गाड़ दी। 3 मार्च 1971 को जनरल याह्या खान की मौजूदगी में दोनों धड़ों के दरमियान ढाका में मुज़ाकरात नाकाम हो गए। शेख मुजीबुर रहमान ने मुल्क गिर हड़ताल का ऐलान किया और जनरल याह्या खान ने जनरल टिक्का खान को मशरक़ी पाकिस्तान के गवर्नर के तौर पर ढाका भेज दिया। याह्या के ऊपर शेख मुजीबुर रहमान की तरफ से भी प्रेशर आने लगा और जुल्फ़िकार अली भुट्टो की तरफ से भी प्रेशर आने लगा। वो इंटेलेक्चुअली इक्विप नहीं था इसको फेस करने के लिए। इंतखाबात के नताइज और 6 नुकाती एजेंडे की नामंजूरी के बाद शेख मुजीब ने अपना मौक़िफ़ और सख्त कर लिया। Nobody should play with the fire. Nobody should try to suppress the 70 million people. When they are determined to achieve something, nobody can suppress them. Today, tomorrow, or day after tomorrow, they must win. मशरक़ी पाकिस्तान ने सियासी खुद मुख्तारी हासिल करने की कोशिशें तेज़ कर दी। फौजियों को डर पैदा हो गया कि ये तो GHQ को ट्रांसफ़र कर देंगे फ्रॉम रावलपिंडी टू ढाका, फिर क्या करेंगे। जनरल टिक्का की पोस्टिंग के बाद ईस्ट पाकिस्तान राइफल्स और ईस्ट बंगाल रेजिमेंट के चंद जवानों ने मुक्ति बाहिनी नामी रेबल फोर्स की तैयारी शुरू कर दी। भारत ने असला फराहम किया और बड़ी तादाद में लोगों की भर्ती और गुरिल्ला तरबियत शुरू हो गई। मुक्ति बाहिनी ने बिहारियों और पाकिस्तान की हिमायत करने वाले बंगालियों का कत्ले-आम शुरू कर दिया और 25 मार्च 1971 को पाक फौज ने मुतनाज़े और खूनी ऑपरेशन सर्च लाइट का आगाज़ किया। ये फौजी ऑपरेशन मुकम्मल तौर पर खुफिया रखा गया था। मिलिट्री एक्शन में सेक्रेटरी इंफॉर्मेशन वाज नॉट इन्वॉल्व्ड। मुझे रात को एसोसिएटेड प्रेस का वहाँ कॉरेस्पॉन्डेंट था, उसने मुझे बताया
کہ وہ the fun has started. آپریشن سرچ لائٹ کی ابتدا سے قبل ڈھاکہ میں موجود تمام غیر ملکی صحافیوں کو نکال دیا گیا۔ This was done by the ISPR جی. Again we were not consulted جی. ہمارا منہ کالا ہو گیا، ہمارے خلاف بڑی پبلسٹی جو تھی، انٹرنیشنل پبلک اوپینین ہمارے خلاف ہو گیا۔ تاہم آئی ایس پی آر کے اس وقت کے ترجمان بریگیڈیئر ریٹائرڈ اے آر صدیقی روداد خان کے اس بیان سے متفق نہیں۔ فیصلہ جناب تکہ خان کا تھا، فیصلہ جناب روداد خان کا تھا جو سیکٹری انفارمیشن تھے، مگر میں اس فیصلے کو سپورٹ کرتا ہوں اس لیے کہ ہمارے پاس دکھانے کو صرف لاشیں تھیں۔ آپریشن کو خفیہ رکھنے کی تمام کوششوں کے باوجود پاک فوج کی مظالم کے قصے بین الاقوامی برادری تک پہنچنے لگے۔ اس کو بہانہ بنا کر بھارت نے مشرقی پاکستان پر فوجی چڑھائی کر دی اور پاک بھارت جنگ کا باقاعدہ آغاز ہو گیا۔ اقوام متحدہ کی جنرل اسمبلی کے اجلاس کے دوران پولینڈ نے بنگالیوں کے قتل عام کی مذمت کرتے ہوئے مسئلے کا سیاسی حل تلاش کرنے اور پاک بھارت جنگ روکنے کی قرارداد پیش کی تو وزیر خارجہ ذوالفقار علی بھٹو نے اپنا موقف دنیا پر واضح کر دیا۔ I will not be a party to the ignominious surrender of part of my country. You can take your Security Council. Here you are. I am going. ہلاکتوں کی بڑھتی ہوئی تعداد اور صورتحال کی سنگینی دونوں ہی سے پاکستان کے مغربی حصے میں عوام کو بے خبر رکھا گیا۔ There was complete silence or acquiescence in West Pakistan, and not a finger was raised. In fact, the army was receiving all the reticent support of the West Pakistani civil society, of the West Pakistani political leadership, of the West Pakistani judiciary. کراچی اور پنجاب میں تو ایک جوش تھا کہ بنگالی جو ہیں وہ ہندوؤں کے ایجنٹ ہیں اور عوامی لیگ جو ہے وہ ہندوؤں پرو ہندو جماعت ہے۔ دوسری طرف بھارت نے بنگال سے آنے والے پناہ گزینوں کو پاکستان کے خلاف بھرپور پروپیگنڈے کے لیے استعمال کرنا شروع کر دیا۔ The massacre began long before there was a single guerrilla. This would never have happened if the world community had woken up to the fact when we first drew their attention. پاکستان اس سانحے میں بھارت کے کردار پر انگلیاں اٹھاتا رہا۔ My borders are troubled, not by me, but by my neighbor. 3 دسمبر 1971 کو پاکستان نے بھارت کے مغربی سرحدوں پر ایئر اسٹرائک کر دی، تاہم 2 ہفتوں کے اندر ہی 16 دسمبر کو بھارتی افواج اور مکتی باہنی نے مل کر مشرقی پاکستان میں فوج کو ہتھیار پھینکنے پر مجبور کر دیا۔ بنگلہ دیش شاید بن نہ سکتا اگر انڈیا نے حملہ نہ کیا ہوتا تو۔ Allowed ourselves to lapse into a false sense of powers, and we forgot that there was the enemy next door. He was waiting to pounce, to come into the picture. 16 دسمبر کو پاکستانی افواج کے کمانڈر لیفٹیننٹ جنرل امیر عبداللہ خان نیازی نے بھارتی کمانڈر جنرل جگجیت سنگھ اروڑا کے سامنے ہتھیار ڈالنے کی دستاویز پر دستخط کر دیے۔ شکست کے بعد بھی عوام کو اندھیرے میں رکھنے کی حکومتی پالیسی جاری رہی۔ 17 دسمبر کی صبح کو شائع ہونے والے تمام اخبارات نے جیت کے دعووں کے ساتھ ساتھ سیز فائر کی خبریں شائع کی۔ قابل ذکر بات یہ ہے کہ ایک عرصے تک چھپنے والی تاریخ کی کتابیں بھی 71 کے سانحے میں بھارت کے کردار کو تو خوب واضح کرتی رہیں، تاہم پاکستان کی اپنی کوتاہیوں کے حوالے سے کچھ نہ کہا گیا۔ سانحے کی تحقیق کے لیے تشکیل دیے جانے والے حمود الرحمان کمیشن کی رپورٹ بھی 3 دہائیوں تک سیکھے راز میں رکھی گئی۔ 1999 میں ایک بھارتی جریدے نے یہ رپورٹ حاصل کر کے شائع کر دی تو مجبوراً پاکستان میں حکومت وقت نے اس رپورٹ کو شائع کیا، تاہم اب بھی اس کے کچھ حصے کلاسیفائیڈ ہیں۔ 1971 کو نئی نسل اس سال کی حیثیت سے جانتی ہے جب بھارت نے پاکستان پر حملہ کر کر ایک انگ جدا کر دیا۔ سکوت ڈھاکہ کی مکمل حقیقت عوام کی نظروں سے دور سہی، لیکن حکمران وقت ان حقائق سے بخوبی واقف ہیں۔ تاہم ملک میں جاری انتشار سے لگتا ہے کہ حکمران ماضی کی غلطیوں سے کچھ بھی سیکھنے میں ناکام رہے ہیں۔ ماہین عثمانی، دنیا نیوز، اسلام آباد۔